रे मैं तो डर गई। सुता बालू कतना जो से चिल्लाई है बुझा चिल्ला पे हम पानी लिया ये जिन पानी बाटे लिया के पी हम ले धर पी ली। बैठ भी खाना लिया खाना लिया ले खाना ठीक बाटे जा तनी बैठे तालू कई खा है खा ले आई खाते आओ तेरे रे तो जुठा खाई हम झूठ हो गया तूर के खाइल बनिया के जान तनी खाना में ओरिया गेल बनू त इहे से कहनी के अब तब तक खा ली दाम तो पहले कुर्सी ले आओ ठीक बा ले आओ तनी दाम तो हमियो के रख पारा अब कुछ है तो लगी दाम का बालू बिना डोला एकदम पिस्ता खाना नहीं करे अरे तीत लागता रे हाँ धोले नहीं करे अरे धो के तो काट ले बानी हाय मल तीत लागता ही है धोल भाई अरे धो ले बानी पानी में डाल मल तीत लागता थे ठीक से धो हां ठीक से धो मोल के धोई है इने तो साबुन नानू लगा सकती लिया जरा ली धो दे नियन ठीक नहीं हटा ये कैसे करतन जी फेंकतनी बताई ता उहे खातिर बिटर के बिटर अब फेंक देले बने अब का ओकरा के ठीक लगता राज करे आइल बिया जानते नहीं कि हम कसा मरद बानी अभी बहंगावा है बहंगावा नाम में इधर नहीं खे तो हम राज ढाल मत छोड़ावा तनी एकदम राज हड़े वाले घर में हैं खाली घूमा भाई के परेशान कर देना तो जानी कहाँ बोली रे ई मरद से हमरा एकदम हम परेशान हो गइल बानी बुझा तनु के का करी बताओ ना ऐसे केहू करेला हो जो ना दिन से बिया हकत के लेके आइल बानी बुझा तक हमरा के नौकरानी लेके आइल बाटे हट ना काम करत तनी तब मुंह कहत कि हई कर त हौ कर बुझा तक कि राजा महाराजा भइल बाड़न रुक अब नु हम कौनो उपाय करे के पड़ी आ देखा इनका के हम बताओ तनी सोचा तन कि हम चुपचाप सहत नहीं तो हमारी इहे दुनिया बाटे अभी तो हमारा असली रूप देखेबे ना कैला देखा हम कैसे असली रूप देखावत तनी नाती के बेटा तू हमरा के एकदम अथी समझ ले बड़ा मरद हई ऐसे चुपचाप सहत रही अब ना साहब ठीक बाटे देखा हम तोहरा बताओ तनी आज तो बोल दी है ना तो उनका बोलिए में हम आग लगा देम अभी जानत न खान सहत तनी जतने खाना लिया रे ए खाना लिया ना तो दौड़ ए बहरी खाना लिया का खाना बना के का धइले बनी खाना ले आओ कहतड़ा आ कबे सुता रही तू त का करी अरे साला कितना तो जवान कब लड़ा रहे तू रे कब ले अभी तो जवाने न लड़ा तनी ढेर बोला मत सामने से हट जा ठीक बटे हमरा काम कर दा झाड़ू नीचे में दही ना लगी अब चल पहले यहाँ चल चल हटा ना ये जी हमरा में हाथ मत लगा ठीक बटे तू इतना कहाँ बोलते रे कतना बोलता नी हाँ अभी तू हमरा के जानत नहीं खा ठीक बटे अभी हम बतावे लगो न तो चुपचाप आदमी बन के जा जा कहाँ जी हम तोहरा कोबेले सुनतन ठीक बटे कहाँ मारत रे न क्यों कोही लेकर कथी समझाई का कहता रहा तार मेहरारू बियाह करके लेके आइल बड़ा कि नौकर बना के लेके आइल बड़ा तोरा खाना पानी जा सब करके देखा देता नहीं तब तू हमरा के अथी बनैले बड़ा का कइलाई अभी बोलबा तो जानता रहनु अभी छोड़ ले बानी जितना कहता नहीं नु उतने सुन जोहर करना अच्छे खुद भी तोहरा के नु धर के अपन मुंह देबो नहीं खाता ठीक बाटे अभी हमरा के असली रूप देखबे ना कइला है धनिया न देखा मारा मत देखा धनिया मरचाई मत कर ठीक बाटे
कहत है मारा मत हम कहत न तो का करी तारे के पूजा करी आरती उतारी अरे मतलब देखा गलती ना करब हम ना करब हां त कान धर के ना आपा चली उठी बैठी कर उठ बैठ के करब ना बाकी तो कस पराइट समोसा मार के बाकी उठ बैठ मत करब हम हमरा के फुसलाओ तोड़ लेके ना, आओ तब जा ना ठीक बाटे धनिया ना तू हमरा के धनिया मरचाई बाद में कर लिहा तू पहले लेके आवा समोसा होती कहला नु लेके आवा त जानम कि तू हमरा के जाने ला मार अरे तोरा का स्प्राइट पिए पगली कोको कोला पियाई हां त तू लेके आवा जल्दी शाम के जाई ठीक बा जात ना हां दू ये तीन झाड़ू में ना त आदमी बन गइला ठीक बाटे इहे काम हम पहले कइले रहती त अपना दिन भोग ही जात नहीं स्प्राइट हां जा लेके आवा जल्दी जल्दी आई ह जहां कोनो से बोलला तो तोहार देखिए कैसे का करतनी नाती हम हूँ असली रूप दिखाइए देनी है इनको बुझाइए गइल होई कि हम का हई बड़ा हमरा ढेर दिन से सीधा बना कर अब नु काम ओकरे से करबै झाड़ू पोछा सब करबै सरियो धोवाई हम ऐसे गर्मी में हम अथी करी हो जाता नहीं हम आराम करे